से भोला दीदी। पूरा सिट्ठाए बैठे, पूरा एकदम गा। दो दाई मन का मतलब दादा के मौन धारण करे से बैठे हे। हमला का करे बर हे के? ए दे देखथन, दिल से बोला दीदी। दो दाई चद्दर ले से खजुवावत, का करे बर हमला कहिके। हैं? अउ जय सतनाम के हम पैसा नहीं लगे दाई, जय सतनाम के कर। हो। सबके सब साक्षात सहोदरा माता का दिखा, दो दाई दोनों नाक में फूली पहिने, टीकी के लगाए, जय सतनाम बोल दे दाई, तोर पाँव परो हो। चल। मन से बोला दीदी। तो लटपट जय सतनाम कइसे? तैं तो बोल दे दाई। हाँ, अब बोले हे, चल बोल। दिल से बोला वो, हृदय में बोला दीदी, मन से बोला वो। कई झन तो मने मन में सतनाम कहथे अइसे अइसे, है ना? अउ तो दीदी ह तो अपन मुँह नहीं खोलत, तो कइसे बोलही हो दादा, भगवान जाने हो। अब मुँह ल खोल रे बहिनी, जय सतनाम बोलना हे ता। चला, सब ला, मुँह ल खोल, जय सतनाम बोलना हे सब ला। पैसा नहीं लगे बहिनी, चला। मन से बोला दीदी, दिल से बोला वो, हृदय में बोला दीदी। अब ताली बजा बजा के थोड़ा अइसे, ठीक ना? चला। मन से बोला वो जय सतनाम, दिल से बोला वो जय सतनाम, हृदय में बोला वो जय सतनाम, मन से बोला वो जय सतनाम, दिल से बोला वो जय सतनाम, मन से बोला वो जय। रुक, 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 रुक। ओ बहाना मारत लइका पाए हो कहिके। जय सतनाम बोलना बहिनी मोर। लइका ल धर ले हे, चुप नहीं बोल, का मतलब का दे दे। कोटेलिया, हाँ। गलती दीदी के नहीं हे, गलती तोर हे। कइसे? मन से बोला के हे, तब पीछू डहर के जतका दीदी तेन अपन मने मन में बोलत हे। दिल से बोला दीदी के हे, त कई झी दीदी बने कहत हे भाई, ये कइसे? कई झी दीदी मतलब हे नहीं हे, कई झी दीदी मतलब हे? सतनामी शेरनी हे ना, अपन समाज के लिए स्वाभिमान हे ना। छत्तीसगढ़ में सबले खांटी सतनामी नवागढ़ के सतनामी ल कहे जाथे। मुंगेली जिला नवागढ़ सतनामी ला खांटी कथे नहीं भैया? त दोनों हाथ उठा के दिखा दो, देख, चल इधर बोल के दिखा। मन से बोला वो जय सतनाम, दिल से बोला वो जय सतनाम, हृदय में बोला वो जय सतनाम, मन से बोला वो जय सतनाम, दिल से बोला वो जय सतनाम, हृदय में बोला वो जय सतनाम, मन से बोला वो जय सतनाम, दिल से बोला वो जय सतनाम। महान प्रतापी राजा, सूरवीर राजा गुरु बालक दास ला कोन कोन जानथव दीदी हो? गुरु बालक दास ला कोन कोन जानथव? हाथ ऊपर करो। अउ जेन ओकर सम्मान करत हो, समाज ला संगठित करे बर, एक सुनता म चलाए बर, एक रद्दा म रेंगाए बर अपन जान के बाजी लगा दीस। अइसन गुरु के सम्मान के लिए अपन अपन जगह म कम से कम नाचे ल आही त मत आही, लेकिन खड़ा होकर ताली बिल्कुल बजाए ल पड़ही सब झन ला। कुटेलिया, अतका टाइम ले तोर नजर नहीं परे, साक्षात सहोदरा दाई यहाँ हवय। डिट्टो, वोदे, दाई, वो। एती ल देख, एती ला, एती ला। ओही हरे सहोदरा दाई, डिट्टो गुरु घासीदास बाबा कस बेटी दिखत हे। चला, सबके सब बाबा जी के सम्मान के लिए, महान प्रतापी राजा, सूरवीर राजा गुरु बालक दास के सम्मान के लिए पंथी नाचे आथे ना सबला? कोन कोन ला पंथी नाचे आथे? सब ला आथे ना? तो पंथी नाचना सब ला खड़ा होना है तो फिर सबको खड़ा होना है। चलो। क्या बात शेरनी दीदी हो। ये बलिदानी राजा मोर, सतनाम के रावटी चलाए गा। ये बलिदानी गुरु मोर, सतनाम के रावटी चलाए गा।